ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుప్యో నమ శ్రీమాత శ్రీ విష్ణు షట్పదీ స్తోత్రం శ్రీ విష్ణువు దయ మన మీద సదా గొరవాలంటే ఈ విష్ణు షట్పదీ స్తోత్రాన్ని నిత్యం పఠించాలి లేదా వినాలి మనలోని దుఃఖాలను భయాలను సత్వరమే తీరుస్తాడు అని పండితులు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్లయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ విష్ణు షట్పదీ స్తోత్రం పన్నయ్య విష్ణు దమయ విషయ మృగ మృగతృష్ణ భూతదయా तारय संसारसागरतः दिव्यधुनीमकरन्दे परिमलपरिभोगसच्चिदानन्दे श्रीपतिपदारविन्दे भवभयखेदच्चिदेव वन्दे सत्यपि भेदापगमे नाथ तवाहं न ना मामकीनस्त्वम् सामुद्रो हि तरङ्गः क्वचन समुद्रो न तारङ्गः उद्धृतनगनगभिदनुज दनुजकुलामित्रमित्तशशशि दृष्टे दृष्टे भवति प्रभवति न भवति किं भवति रस्कारः मत्स्याभिरवतरारै रवतारवतारवता रवता रवता सदा वसुधाम् परमेश्वर परिपाल्यो भवता भवतापभीतोऽहं दामोदरगुणमन्दिर सुन्दरवदनारविन्दगोविन्द भवजलधिमदनमन्दरा परमं दरमपनयत्वं मे नारायणकरुणामया शरणं करवाणि तावकौ चरणौ इति षट्पदी सरोजे सदा वसतु इति श्रीविष्णुषट्पदीस्तोत्रं सम्पूर्णं सर्वं श्रीकृष्णार्पणमस्ति